आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका। हॅलो। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बैठे हुए हमारे माता पिता, भाई और बहनों, आजेरो दन इंदिरा नगर देवनी तांडा ए सुंदर वस्तीर माई बंजारा समाजेरो कुलदैवत संत सेवादास माऊली इंदुर नामेरो सप्ताह सोहळा संपन्न वेरो छ। आजूबाजूती आमेरे जको पै पामण मान असे साधू संत ऋषी मुनी योग्या, एस तांडेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, नवयुवक, तरुण मंडळ, मान असे आमेरे जको हरिभक्त पारायण हमारो रावसाहेब जी महाराज, बीड, हमार भारतीबाई, जिल्हा उस्मानाबाद आणि हमार अखिल भारतीय बंजारा कवी नीलाबाई या जागेत उपस्थित छ। संत कहे मज पामरासी काय, थोरपण पायी चव्हाण पायी बरी। वा, वा, वा। तमार सेर चरणे नतमस्तक वेतो हुओ। वा, वा। अब मारे ये छोटे से कार्यक्रम की शुरुआत करूं छूं। माय बाप हो, भूल चूक वेजाय माफ करियो, माफ करते हुए आशा व्यक्त करता हुए कार्यक्रम की शुरुआत। सद्गुरुनाथ महाराज की जय। अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। ए भाई। अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। ए, अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। वा। अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। आओ हो हो हो। ए सेवा भाया। तारकन प्रेम छ, तारकन माया छ। वा, वा, वा। तारकन ताकत छ। छ। सेन भक्तीरो पाना परा, भक्तीरो पाना। आणि तार भक्ती सारू समाज गोळा छ। वा, वा, वा। हा? हा। समाजाला हित करता चालता चलविता परमात्मा तू पोशिंदा छी। छी, छी। कारण तो भरोसो माळा छ। हा। सेन पाना परा, सेन पाना। अरे मधुरे सुदना। ये अरे मधुरे सुदना पराभगती रूपाणा। माता, पिता, तुम्ही तरता, तू करविता। चरायो। चरायो। गावडी चरायो। चरायो। बापेर हाते माई, भीमा नायकेर हाते माई। लकडी लेलो कच। कोनी का? हावनी। अन आब। हा। ये युगेर हा वा। वात जर ठेनी विला। हावनी, अवघड छ। अवघड छ। हा। कसे सारू? तेच नी। जे 30 वर्ष वेगवान कळो कोनी। हा वा। जे धर्म कचा। बराबर। जे नीतीरो पालन करतो आवच। हा। सेवा भाया सरी प्रति जे करतो आवच। वा रे वा। ओन संत कच। हा। कुळ कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाच हरी एक वाटे देवा क लागो। अरे भीमा नायक धर्मेर उदरेन बेटा जन्मो। हा। करतानी। काय वा? आज दुनियार माई नाम छ, दुनियार माई। नामे। निर्जीव भाटान। हा। नाद लियायो। लियायो। पानेर। थाळी वजायो। भाकरीर। झांज वजायो। हा। हा वा। भजन कत कीदो? देखनी। सरसी खोळार माई। भजन कीदो। सरसी खोळार माई भजन कीदो। हा वा। हा। हा। कच्ची माटीरो। हा, शिला बनायो। आन बाल गोपालेश। हा। काला करतानी भजन बोलो। बोलो। हाव भजन आज तांडे तांडेर माई छ। वा वा। सबोले माओ। बंजारा समाजेर हित करता करता तनवीता पोशिंदा परमात्मा सेवादास माऊली। वा, वा, वा। ए गाणं भजन कीदो। कीदो। ए मेरी मैया। हा। तोन आणू लागच। हा, वा, वा। तोन साथ देणू लागच। एक देणू लागच। उलटी गाडी मारी लगाणू लागच। वा रे वा। कारण तार भरोसे गाडी, तार भरोसे पर गाडी। तारे बिगर केरो आधार छ करतानी। हा, वा। ओ, हा। सरसी खोळार माई हाक मारो, सरसी खोळार माई जा। अरे। तोन वंदन छ, तोन वंदन। गणपती रे। साधु संत केगे। हा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। हा वा। 14 विद्या, 64 कला। देख, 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 देख। गणपती कंच वन वर्णन छ भो। बराबर। जे निर्गुण साधु संत वर्णन करगे। हा वा। जरा आवाज दो भाऊ थोडा। हा। कोनी का? हा वा। आणि वो गणपतीन हाक मारताणी। वा रे वा। कार्यार माई बला लिदे छा। बला लिदे। कोनी का? हा। आणि एक कार्यक्रम सारू, हा, आवर्जून उपस्थित वेवाळो हमारो। वा रे। कैलास भाऊ। हा। जाधव बीड। हा वा। ए जागेर उपरे। हा। ओंदुरो हाई हजेरो शूटिंगेरो कार्यक्रम छ। हा, हाजर छ। हा। ये जागे उपस्थित छ। वा, वा। प्यारे भाइयो, हा, हमार सारी भजनी मंडळे वडीती, हा, ये तांडेवाळे वडीती, हा, वा, आणि बेटे लोक माता पितार वडीती ओंदुरो हार्दिक, हार्दिक अभिनंदन छ। हा। प्यारे भाइयो, असे नऊ तरुण मंडळे सारू। वा रे वा। असे नऊ हा, वा। युवके सारू। हा वा। हे बंजारा समाजेर वडीती हम अभिनंदन कराचा। हा। जो बंजारा समाज अंधारेम छ, वा रे वा। ओन वजाळेम लाय सारू असे कार्य घडायला लायवा। हा वा। अहोरात्र मेहनत करताणी महाराज, अहोरात्र परिश्रम लेताणी बीडेती आते लगू आय। हा। ओन कोटी कोटी प्रणाम करताणी कार्यक्रम सुरुवात। कार्यक्रम नाव। सुरुवात है। नाम लेलक लागो उठा उठीरो। हा। जे तीन काळ जाते आयचे। वा, वा। भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ। वा, वा, वा। ये तीन काळेम गमन करेवाळो सेवा भायारो नाम छे। वा रे वा। आज सप्ताह सोहळा, हा, ये तांडेर माई संपन्न वेरो रे भाईयो। वा, वा। कोनी का? हा। ओन उठा उठी कर, उठा उठी जा। प्रभु भजले। नाम भजल। भजल उठा उठी रो। कोनी का? हा। जुरी राजेर झांग लगायो। वा, वा, वा। काळे माईती जीवन बचायो। बचायो। मुओ इतड़ू सर्जित कीदो। देख नी। त्रिभुवन नाम कर लीदो। हा वा। वसो कार्य कर, वसो कार्य करे। लागो। धन्य माता पिता तयाचिया। कोनी का? हा। ओ याडी बापेर पुण्याई छ। वा, वा। करताणी तम हम ये। हा। देवणी तांडेर माई। 1000 वेगे छ प्यारे भाईयो। वा, वा। कोनी का? हा। येर सारू टाइमेर बंधने अभावी। हा। कार्यक्रम थांबेर छ। हा वा। हा? हा। आणि कार्यक्रम हा वा। प्रघोष या असो अपेक्षा मेलताणी कार्यक्रम थांबेर छ। वा, वा। हा? हा। हई संत सेवा, हा। सेर चरणेन तात्पुरती थांबन कार्यक्रमेन माघार लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। हॅलो। येर नंतर अखिल भारतीय बंजारा कवी लीलाबाई इंदूर भजन सुरुवात व्हावा। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता। वा, वा, वा। गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हा। बोल जगदंबे मातोश्री की जय। महाराज की जय। महाराज की जय। सामगा माई की जय। महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। गुरु यशोदास महाराज की जय। चराचर वास करवा चैतन्य शक्ती। वा, वा, वा। गोरमाटी समाजेरो कुळदैवत परब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। हा। कैलासवासी वसंतराव नाईक। वा। येंदूर चरण स्पर्श लेताणी कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। हाव। आजेर कार्यक्रम निमित्त। हा। भंडारे निमित्तेती। वा, वा, वा। आज कोणी बोलायवा? हाव। शिवाजी भाऊ राठोड। हा। तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, गावकरी, पत्य मंडळ। वा, वा, वा। तरुण पिढी। हा। आणि नवयुवक मंडळ, हमार कोटी कोटी धन्यवाद। गामेती आवी हरिभक्त पारायण भजन मंडळ। हा। हरिभक्त पारायण गणेश भाऊ सुंदर असो कार्यक्रम किदो। किदो। वसोद हरिभक्त पारायण। हा। रावसाहेब भ्या। वा। ई सुद्धा असो कार्यक्रम करेवाळो छ। वा, वा, वा। आणि मंडपेर उपस्थित वेगे छ। हा। करताणी संत के मत पामरा शिकाय थोडपण। पायीज वाट पायीज बरी। तमार पगे धूळ थोडे नायचा। वा। बोलता बोलता शब्देर अपशब्द वे जाय। हाव। तमार बेटी करताणी भेन करताणी माफ कर दियो। हा। आस विनंती करताणी कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। वा। सेवा भाया बलायो। हाव, बलायो। तोन हाक मारू सगळा मावेली। लजार काढ मेरी बाया। ए या, सगळेम आजो के लागो। निर्गुणेम कत देखेवाळ छा। निर्गुणेम कत देखेवाळ छा। हा। काई को? वा। आज रे मारी याडी बोला। अरे मारी याडी तोन आणू लागछ। आणू लागछ, भेट देणू लागछ। आणू लागछ, भेट देणू लागछ। वा। पण धनी, हाव। कोण म्हणाले छा? वा, वा, वा। हे आजो। योगी जन्मेन लाई। वा। गोरमाटी समाजेर माई। हा। डाग कोनी लागे दिनो। कोनी लागे दिनो। हा, सो संत जन्मेन लाया। लाई, लाई। तारो अनंत उपकार छ। हाव, छ बाई। ओदराज कोनी। हा। तारो अनंत उपकार छ। वा। जन्म जन्मी भेटेवाळो छेनी। हाव। कटक नदी धोपायवाळो तू छी। वा, वा, वा। पिंडारान हटायवाळो तू छी। हाव, तू छी। हा, तो संत हमार समाजेर माई लाई। लाई यार। हा, ते चलत है बोली। नीचे होत है आवाज। आवाज मेलन जायवाळो। हा। हा, तो संत जन्मेन लाई कर धणी। वा, वा। तोन वंदन कररे छा। हा। वो त्रास कोनी। हाव। एक कवि राम। तारो अनंत उपकार छ। वा। जन्म जन्मी भेटेवाळो छेनी। हा। दी शब्द में गणपतीन बलाय छ। वा, वा, वा। जेरे शिवाय कार्यान सिद्धि लागेनी। हाव, लागेनी। साधु संत गातानी चले गे। वा, वा, वा। ग म्हणजे गणती। न म्हणजे नाही। न म्हणजे नाही, प म्हणजे परेची, आई पलीकडे। ती म्हणजे। सोहम ब्रह्म निज वस्तू। हा। वो परमात्मान प्रार्थना करेल छ। वा, वा, वा। का तार नामेती रे। गण नामेती। गण नामेती गणपतीती। वा, वा, वा। हे परमेश्वरा। हाव। तुझपाशी हीच मागणी आहे। देशील तरी पाय पांडुरंगा। तर नाही बा, कच भरूची। हा। चार वेदेर माई पेले पाने तारो नाम छ बा। हा। साधु संत ऋषी मुनी बरका बरकान चले गे। वा, वा, वा। कई निगारा खत वेगे। हा, हो, वेगे। पृथ्वीन वेडो आवगो। हा। तरी तारो नाम कुठे तयार छेनी। छेनी। तू जागेरो जतत छी। हा। कुदरात कोनी। हे सरस्वती। सरस्वतीरो भंडार तारे कन छ। हा। हम तार छोटे छोटे बालक छा। हाव, छा। हमेन काहीतरी सद्बुद्धी देजो। देजो। करतानी तोन बलारे छा। वा, वा, वा। तारे शिवाय कार्यान सिद्धि लागेवाळ छेनी। हा। उदरात कोनी। हाव। हे गुरु। हा। साधु संत ऋषी मुनी तो करून बरका बरका चले गे। चले गे। हा, वा, वा। कोण हम बुलारे छा। हाव। हम कधीतरी कमी पडरे छा। वा। सद्बुद्धीरो भंडार कार्यक्रम छा। हा, अच्छा। कतरी वो माऊलीन बुलारे छा। वा, वा, वा। सागरेर पण मलाण छेनी। गोरमाटी माई भाया सई देव छेनी। गोरमाटी माई नगारा बजायवाळो। भजने बाजू रे ढोलूवाळो। ए सेवा भाया। वा। अनंत असो कार्य घडान लायवाळो छी। हा। तो ठणे कोण बुलारे छा। वा, वा, वा। एक वणा गोरू माई आरो रूडी बण जायो जायो, भमियारी दूधी तोड़ो, गोरू भमियारी दूधी तोड़ो, गोरू। आप संत समाजेर माई जन्मेन आयो। गोरमाटी समाजेर उद्धार करे सारू। हा। ते सारू सेवा भाया। हाव। तार वाट जोरे छा। हाव, हाव, के बुद्धि। हा। तो ठाई के छा। हा। संत नानके आपणो लीधो। लीधो। लहानपण देवा देवा। मुंगी साखरेचा रवा। मुंगी साखरेचा रवा। वा। नानके आपणे माई भगवान छ। हाव, छ। नानके आपणे माई भगवान छ। पतन संत के। मोठे पावे मामा का जोड़ी रे। मना जा, मना जा, मना जा। मनक्या वेगो तू नानक्या। मनक्या वेगो तू नानक्या। वा, वा। हा। लहानपण देवा देवा मुंगी साखरेचा रवा। वा, वा, वा। नानके आपणे माई गोडी छ। हाव, छ। नानके आपणे माई लाड बळ छ। लाड करे मळ छ। हा। नानके आपणे माई। हाव। लोणी गोळा खायेन मळ छ। मळ छ। नानके आपणे माई। नानक्या बाल बच्चान मुंडो चुम छ। नानक्या बाल बच्चान कोई मुंडो चुम छ। हा। 60 वर्ष डोकरा चुमत काई? कोणी चुमत दे? कोण चुमत? कोण पोती पोत? मग डोकरी समजाई तू। कुठे जाऊ? पोती पोत चुमत। हा। हा, 60 वर्ष डोकरा मुंडो चुमत, पण पोती पोत चुमत। वा, वा, वा। कठाई नानक्या पणो मागो। हाव। मोठो पणो केन खालो। हे ना। हे मोठो पणो। भक्ती राग कीदो। कीदो। हा। आती भक्ती कर रे मनक्या। मनक्या वेजो नानक्या। मनक्या वेजो तू नानक्या। वा, वा, वा। रावणा सीतान वठान लेगो। हा। तो तार लंका बाळन खाक कर लीदो। कर लीदो। कहा। हा। पेट्रोल पंपेवर जाव छा। हा। पेट्रोल भरेन जाव दे भियानो। हा। बाईन ले जाव तरी सोबत। ले जाई। बाईन वरच का वतारच? हा। पेट्रोल पंपेवर लगेल छ। हाव। आग लावणाऱ्याला दूर ठेवा। वा। ऐकतो? आग लावणाऱ्याला दूर ठेवा. आग लावणाऱ्याला दूर ठेवा. हा। कारण बाईन पेट्रोल पंपे पेट्रोल भरे टाइमेन ले जायनी। हाव। एदुरकन अंगार गाडी ढकलीच। हा। सळगाय वाळीच। हा। तर ताणी केर छ। हाव। हे मोठो बाळ ते कटाव ते ठाकूर। हे नानक्या तो छोरा बोले कागरा तो कागरा। हे आखी खगड़ी कनारे वाला के, वाला के, वाला के। हा। नानक्या जो छोरावर काळना को काठो। हा। आती भक्ती कर रे मनक्या। मनक्या वेजो नानक्या। मनक्या वेजो तू नानक्या। वा, वा, वा। कीडी वेताणी साकऱ्या ठोक लागो। हा। माटी वेताणी लकडा मत फोड। फोड। कोई सूड तोडना कथा। हा। कोई भी सूड तोडना कथा। हा। हे मोठो बाळ हिरणा कशा। भगवान बोलता, म पणो छेनी। हा। जत भगवान वत म पणो छेनी, जत भगवान छेनी वत म पणो छ। वा। मी जिथे आहे, तिथे तो नाही। हो। तो जिथे आहे, तिथे मी नाही। वा। जत भगवान वत म पणो छेनी के लागो। हा। हा, हिरण्यकश्यप। हा। जस मोत मागो वस दिनो। दिनो। रात कोनी, दन कोनी, अस्त्रेती कोनी, शस्त्रेती कोनी, मानवेती कोनी, दानवेती कोनी, हा। माई कोनी, बार कोनी। वा। नकेती पेट तिरो। हा। करतानी ये माहिती सावधान रो। वा। नानक्या पण सेवा भायान साधगो। हा। करतानी गामो गाम मंदिर छ। वा। 22 प्रांतेर माई नाम छ। हाव छ। गाजीव नाम छ करतानी। हा। एको नाम जर करे लिया। वा। तो संत संगत करो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय। हो, 100 रुपयाचं पण सुद्धा.